भाई, न्यू कहा करें, घर में दो भांडे होंगे ना, खुड़केंगे। और रोज रोज का रोला तै अच्छा इन्हें न्यारे कर दे। भाई, न्यारे के कर द्यां? सोची किमे और थी अर बणन किमे और लाग रही है। सोचोड़ी कदे बणी है के? सोची तो रावण ने भी थी, अंबर में पैड़ी ला दूंगा। एक काम करो भाई, थारी पार पड़े कोनी, अर न्यारे न्यारे हो जाओ। या बात तो हम कहण लाग रहे हैं चाचा। मैं तो राजी हूँ चाचा। मैं भी राजी हूँ। मैं भी राजी हूँ। अरे न्यारे हो के के काढोगे बावळा, साझे बरगी के रीस होया करे सै। सीर में तो कोनी पार पड़े इनकी, अगर इस लायक हो ना तो क्यां नै न्यारा होण का नाम ले रही है? दाऊं हंसते खेलते रहवां थे, इन बाळकां में बेरा ना के बिजली पड़गी, के काढेंगे ये न्यारे हो के, बिरान हो जाएंगे। बिरान क्यों हो जाएंगे? न्यारे बाळक करे हैं, आपां ना होए। एक कानी तू हो जिए अर एक कानी भाई हो जाएगा। अर भाभी, इन पर दाब रही जाएगी। न्यारे हो हो के तो गाम बस रहे हैं, तू क्यां तै चिंता कर रही है? चिंता तो हमनै हो है, हम कड़ै बड़ांगे, मैं अर संदीप। ठीक है भाई, हम कित बड़ांगे? म्हारा किमे होया कोनी है, तम इब तै पहले न्यारे होण लग गए। चाचा, किसे नै न्यारे होण की जरूरत कोनी, एक ढूंढ बणा के दे दे, ये दोनों आपे कट पिट के मरे जाएंगे उड़ै। वो भी इनका एक खूंड बाजे है, आपां तो सही रहवां हां। टेंशन क्यों ले भाई, मैं सूं ना इबे, मेरे कानी रहिए तू। इन्हें तो तू राख लेगा, अर मैं रे? अरे उरै नै भी भाई की मेर में। फिर उरै नै देख ले, तेरा भाई जीवै सै इबे, मेरे कानी रहिए। ठीक सै भाई, डिम्पल नै यो राख लेगा अर संदीप नै तू राख ले। तेरे माँ बाप का और फैसला कर द्यो। के करना है फिर? ठीक सै तो। के करना? बाबू नै राख लेंगे आपां तो। हाँ बोल भाई। माँ रह जाएगी म्हारे कानी। बाबू नै हम राख लेंगे तो। ठीक सै तो। ठीक सै, हो गया फैसला। मेरा के है भाई, कदे उरै नै रोटी खा लूंगा, कदे उरै नै। के बात चाचा, म्हारे कानी कोनी रहवै? अरे दोनों बराबर है मेरे खातर तो। अच्छा, मेरा तेरे में मोह है शुरू तै, अर तू इन कानी जावैगा? चाचा, तू म्हारे कानी रहोगा, ठीक सै, मैं तेरे बिना रहूं कोनी। इनकी बातां में ना आओ चाचा, उरै नै रह लियो। ओहो, इसकी सुण ल्यो बात। अरे इब हो लिया फैसला, इब लठ बजाई जाओगे थाम ही, ठीक सै, जो थाम चाहो वो हो गया। हाँ तो चाचा म्हारे कानी है अभी। हाँ, ठीक सै, तू राख ले तेरे चाचा नै। यो लठ ना बजाओ तो न्यारे होण की नौबत कोनी आवै। इब आराम तै रहियो भाई। ठीक सै तो चाचा। आराम में सै, लुगाई की सीख ना मानने का कोई। ओहो। होंगे सारे। चल भागवान, आड़ै तो घणे ज्ञानी बैठे हैं। तू के घाट सै इस तै? फिर खूंड बजाण बैठ गए। काला थोबड़ा आला, तन्नै तो मैं देखूंगी। इनमें तो वा हो री सै, तू आबर की, मैं जाबर की, अर दोनों थोक बराबर की, कोई सी घाट कोन्या इनमें तै। ठीक सै स्याणी, रोला मिटणा चाहिए, आपां नै तो टूक खाणे हैं, टाइम पास हो जाएगा। ठीक सै ले, रोला मिटै सै तो मिटा दे, और के इलाज सै इनका। और करां भी के, रोज की कांस हो रही थी। लोग तमाशे देखें, उस तै अच्छा तो यो है काम ठीक सै। चल खेत कानी चले आवांगे, पर ये तो कोन जा, इनका तो न्यारा आला भूत सवार हो रहा है। गए जमाने, बड़े बड़े कुणबे इकट्ठे रहा करते। देख ना, ये दरी ठीक सै के? हाँ, नई नई हो ना, वे काढ लिए। नहीं, नहीं, ये काढ लिए तो पुरानी। इसनै फेंक दे, फेंक दे। के बात? इस बेड के किस तै पूछ के हाथ लगाया है? तेरे तै पूछूंगी मैं हाथ लाण तै पहला, छुटंकी तू। छोड़ इन्नै। काम तै काम रख ये इन दरियां कै हाथ लाण की जरूरत ना आई है, मेरे घर तै आ रही है, समझ गई? कद सी ले आई तू? ना और तेरे घर तै आ रही है। 24 घंटे यही काम सै तन्नै। ये दरी तेरे तै भारी सै, इनकै तळै दब के मर जाएगी। हाँ। आगी बात समझ में? हाँ, बेशक मर जावां, पर थमनै तो ले जाण ना द्यां। डट जा। है। देख के बोल ले। ओ भाई, क्या था? कौन सी लैंग्वेज है तेरी भाई? अरे इसकी सै, यो रांडा ही डाल रहा, रांडा पकड़े। इस खातर तो या बाळकां बराबर सै। शर्म तो है कोनी, बोलण का तो बेरा है कोनी लोग लुगाइयां नै। ए, शर्म के झंडे थारे बंध रहे हैं, हम तो बेशर्म हैं ठीक सां, घणा माथा ना मारो म्हारी गेल। ओहो, तू, तमनै सदा ढोणा आया सै। हम तो अरे किमे छोड़ो के ना छोड़ो। हम तो नुए ढोवांगे, तेरे पे किमे करा जाता तो तू कर ले। बस। ठीक सै। तम ना आया यो है। हम तो यो करांगे, बोल। कमाणा तो कदे आया है कोनी। कोनी कमावा, बोल। अरे जबान, जबान चलाणी आवे, समझ गई? और कुछ ना आता। जिस दिन मुंह पे लात ला, साली, अच्छा करियो हमने। उठा ना अपना सामान। अरे नंदन सानी। क्या करे? कुत्ते का पीछा नहीं लग करे। लाया अपनी रजाई और। खाई। कुतिया तो तू हो रही है, हम कोनी कुत्ते। हलक में छतरी फंसा के इसनै खोल दूंगी, फिर तेरा मुंह का फूल सा खिल जाएगा। 1.5 फुटी किते की। देख ले कितनी जबान लड़ाण लाग रही है। तो सै ना भाभी 7 फुटी। हाँ, देख, इनका बोझ कै तळै दब के मरेगी। इनका बस चले ना, घर में गोबर भी ना छोड़े, हाँ, उन्हें भी ठा ले जा। बीच में पाड़ ले जाओ। अरे ला, इसनै खा ल्यो। बड़ना दिए बाड़ै दुबारी। एक काम कर, इस बेड नै ले जा, सामान भी क्यूं ढोवै सै? रहण दे नै, इनका बस चलेगा ना, उल्टे आके घसीट ले जांगे बेड नै। बेशरम है, कमाणा न धमाणा, बस इन्हें तो फ्री का भावै सब किमे। मरण दे, कटी रांद। चल बेटा, गेर ले, तावळा बण ज्यागा। आग्गै नै फेंक ले। कदे लाग जा पां पै। ये जगह न्यू ए बणाई है। माँ। हाँ बेटी। थोड़ी सी देर आराम कर ल्यो, क्यों घाम के मैं लाग रहे हो? हे बेटी, करणा है करणा, जितना लागांगे सारा कुणबा तो तावळा बण ज्यागा यो। कोई ना, मैं गिरवा दूंगी, चल आगे। चल बैठ जा छां में, चाय पाणी पी लो किमे। नींबू पाणी बणाऊं, चाय बणाऊं? ये ठाली बैठे के करांगे? चाचा, न्यू तो देखो, दोफारी हो री सै, घाम तो देखो किसा चढ़ रहा है। तो मिस्त्री आवैंगे, उननै अच्छा अगाऊ काम पावैगा। तो थोड़ी देर पाछै हो जाएगा, आराम करके कर लियो। ठीक कह सै बहू, सिर में दर्द हो गया, घणा घाम हो रहा, चक्कर चक्कर आ जाएगा। चलो। भाभी, नींबू का पाणी बणा ले, गर्मी हो रही है। ठीक सै, मैं बणा के ल्याऊं, थम बैठो इतणे। आ जा बेटा। रहण दे चाचा, इब थोड़ी बार आराम कर ले। अरे, यो ठीक कर दूं थोड़ा। फिर कर लेंगे। अर आण जाण का रास्ता बण जाएगा। हाँ, के बात? कड़ै आवै मुंह ठाए भीतर नै? घर नै आया हूँ, बढ़िया। तो घर नै आया तो न्यू बेरा ना, थम बड्डे हो अर घर में छोटी बहू है, खांस कै आया करै, न्यू कोनी ठा मुंह अर भाज लिए कित्ते हो। तो फिर तै के आड़ै थी? मैं तो आड़ै थी, और कित जाऊंगी? यो घर मेरा है, तेरे बाप का कोनी। मेरे बाप का कोनी तो तेरे बाप के घर तै ल्याई थी के? अक दहेज में आया था तेरे? हाँ, आया था मेरे तो दहेज में। बोल तू के करेगा? सुख चैन की दो रोटी मिल रही है ना, चुपचाप खा ले, ना वे भी ना मिलेंगी। बात बताऊं तन्नै, बाळक करके छोड़ राखी है, समझ गई ना? मन्नै भी आवै ऊंचा बोलणा। तो मन्नै भी बड्डा करके छोड़ राख्या था इब लग, समझ गया ना? मन्नै धक्के मारने भी आवैं, शुक्र मना धक्के ना लागे इब लग। धक्के मार के दिखा ना। और मार दिए तो? मन्नै इसा लागै, सुहा ना रही तेरै इज्जत, है ना? मेरै तो इज्जत सुहा री है, न्यू लागै, वा सींग कोनी फंसाया करती, तू फंसाया करती। हाँ, मैं घर के दो टुक करवा दिए। हाँ, मैं तो फंसाया करती, बोल के कर लेगा? अर मन्नै होणा था न्यारा, वा तो इब आच्छी लागैगी, फिर उस धोरै जाके खा ले रोटी, आड़ै के गड्डण आया है? फिर क्यां तै राखो थे? हमनै जरूरत कोनी, जा इब चाल जा, लिकड़ जा आड़ै तै, जा जड़वा ले, मन्नै तेरे मुंह लागणा है कोनी। तेरे मुंह लाग के कौन राजी है? बेशरम, शर्म तो आती कोनी, भाज आवै ठा के मुंह नै, मैं दूंगी ना टिकड़। शर्म तो तेरे ही रह रही है। फालतू ना बोलै, चला जा आड़ै तै चुपचाप। बेहुदा। के हो गया? किस तरह मुंह लटका रहा है? करड़े काम हो गए, घर नै बड़न के भी चोर हो रहे हैं। के बिजली पड़ गई सी? ओ बोड़िया, बोलणे कोनी देंदी, न्यू कहै खंगारा करके भीतर बड़्या कर। तो सही कहवै, गलत कहवै बात थी। तन्नै सोचना चाहिए, जेठ सै तै, अर खंगारा कर देण के बिजली पड़ जाए तेरे ऊपर। किसी बात करै बाबू, आज तो जद घर नै आया हूँ ना, न्यू भी कोनी लाग्या कि अपणे घर में आया हूँ। पहले के यो घर घर कोनी था? घर था कि ना था, वा बात दूसरी सै, पर तू के डोके लेण जा था भीतर? ईब घर नै आण खातर भी परमिशन लेणी पड़ेगी के? लेणी पड़ेगी। क्यों, घर के मालिक सैं वे। किसी बात करै बाबू, हक तो मेरा भी है। क्या हक सै तेरा? दो टूक मिलै है ना टाइम पे, वो खा ले सुथरी ढाळ, अर ना माटी कुटवा मेरी भी तेरे गेल्लै। ठीक सै बे बाबू, तू भी मन्नै गलत ठहरा ले। पर तू सै गलत है, तू सही होंदा तो या बातें कोनी हो रही। जाए तो उस बहू गेल्लै खही पाड़न लाग रहा तू, अच्छे लगे? खही उसनै पाड़ी है कि मन्नै पाड़ी है? तै जेठ सै उसका, जेठ है, अर जेठ का नाता के हो तन्नै बेरा है, बाप सुसरे तै बड़ा हो सै। ठीक सै बे बाबू, तन्नै भी उसका पक्ष आवैगा। मैं पक्ष साच्चा लेऊं हूँ, ठीक सै ना? टाइम पास कर ले अपणा। जिस तरह तै चाल रहा है ना, मेरा टाइम पास कोनी हो, मेरी तो लकड़ी शमशान में जाएंगी। तेरे तै पहलां म्हारी चली जाएंगी, अगर ये लक्षण रह गए तो। पर क्या ना, तन्नै के दिखै सै किमे? दो आंगल तै फालतू दिखै कोनी, मुंह ठा के भीतर आ बड़ैगा, बेशरम किते का। बेरा ना इतनी गर्मी में कुकर बैठा है, इस एसी का टेम्परेचर थोड़ा कम कर ले ना। ये देख, 18 पै कर राख्या है। न्यू बेरा बाहर आग कितनी पड़ै है, चलाए नै तो इसनै 10 मिनट होई है। मैं तो न्यू सोचूं थी। हाँ। आपां इतना कुछ करण लाग रहे हाँ, इनकी सेवा पाणी करां हाँ, मेरै तो न्यू डर हो रहा है, कदे इस मलाई नै और कोई चाख जा। तेरे दिमाग में फर्क हो गया के? हैं? के कह दी मन्नै इसी? ये इतनी मेहनत न्यू कर राखी है के? कोई आवैगा अर करे कराए काम पै सारा पै पाणी फेर के चल्या जावैगा। तो और कितना वेट करना पड़ेगा? मेरे बस की बात कोनी नू आगे पीछे हांडना सारी हाण। यार, एक बात बता, आपां नै अपणा सुख देखणा है ना, तो थोड़ा दुख तो सहणा पड़ेगा। इब इननै नू करके दिया, अक ल्याओ सारा सौदा। सबर रख। सबर ही राख राख्या है, कितने दिन हो लिए, रे रे माटी हो रही है। तो मेरा जी दुखी कोनी पांदा? ना चाहंदे भी मन्नै वह काम करने पड़ रहे हैं, बस पूछो मत। यार, इब तू एक बात बता मन्नै छोटी सी, आपां नै 1-1.5 साल हो गया, हो गया ना, मकान भी बणा लिया, इनकी जी हजूरी भी करां हां, इननै जो चीज चाहिए वा ल्या के भी देवां हां, क्यां खातर? ताकि सब कुछ अपणा हाथ में आ जाए। आ जा। अर ईब आपां तावळ बरत ल्यांगे अर उस तावळ में एक काम भी खराब हो गया, नुकसान किसका? सही कहा है, एक भी चूक होगी, सारे करे कराए पे पाणी फिर जाएगा। तो मैं न्यूए कोनी चाहंदा कि इस पर पाणी फिरे अपणी मेहनत का। फिर तो कुछ तीर इसे चलाने पड़ेंगे, जिसतै अपना काम भी बन जा और अपना पर किसी नै शक भी ना होवे। बावली, तीर तो मन्नै धर राखे हैं ठा के, मौका आण दिए, अपना आप चाल जाएगा। अच्छा, हाँ। तो टेम का इंतजार कर रहा है? बस मैं वो टेम का मौका देखूँ हूँ, कद आवे। अर ज्यादा टाइम कोनी, बस थोड़े दिन और सब्र कर ले। मैं तो न्यू सोचूं, कद सी वो टाइम आवैगा और कद सी अपने सोळे दिन आवैंगे और कद इन सारी चीजां तै पैंडा छूटैगा। या झूठी जी हजूरी है ना, मेरे पर ना करी जाती। ओहो, करके तो कोई राजी कोनी, अपणे लोभ में करिए है। ये लोभ भी तो मरवा रहा है। कुछ कोनी, ठंडा पाणी पी, राम के नाम ले, अर जो करण लाग रही है वो थोड़े दिन और करी जा, बस इतना भरोसा रख मेरे पे। अच्छा, नू बता। भरोसा, जब तो बैठी हूँ तेरे धोरै। बस तो फिर नू बता, शाम नै मार्केट जाऊँ हूँ, तू गेल्यां चालेगी या किमे मंगाणा हो तो मन्नै बता दे। गैल चलूंगी। 24 घंटे इस घरघुल्ली में रह रह के ना दिमाग खराब हो लिया। बाहर की फ्रेश हवा लेके आऊंगी, मूड सही हो जाएगा। फिर आपां तो बाहर ही खा आवांगे। और के बनाने की जरूरत है? और? बनाने की तो जरूरत सै, ये घर में और रहे, इन खातर बनाना पड़ेगा। एक काम करां, बाहर ते ले आवांगे। ये सस्ता सा ठा ल्यावांगे। हाँ। बाहर का, ठीक है ना? और गर्मी में मेरे पर ना हो इतना काम। तो तू नू कर, सो जा इतने। किसे नै किसे तै मतलब ना। दोपहर में नू देखण माँ कड़ै जा रही है, घेर में एकली काम करै सै, कोई मतलब कोनी। साची कही सै, जमाना मतलब का सै, स्वार्थी सैं बालक भी अर सब किमे। के बात, पेड़ां गेल बात करण लागी के? के करां स्याणा, कदे सोची भी ना थी अक बुढ़ापा में न्यारे न्यारे पाट जावांगे। जब खुद औलाद पैदा हो जाए ना आदमी के, तो आदमी कोनी चाल्या करे, फिर औलाद की चाल्या करे। तो स्याणा, हमनै तो एक बैठक में घेर दे, उड़ै अपणा चाह पाणी पी ल्यां अर टुकड़ा दे, उड़ै खा ल्यां अर अपणी कम तै कम दुख सुख की रो तो ल्यां अर। के रोओगे दुख सुख की? इब दुख सुख यो ही लिख राख्या आपणे, इसनै भोग। रोणा तो किस्मत में लिखे राख्या है, रोई जा आड़ै पड़ी पड़ी एकली। न्यू बता, बालक सेवा सेवा ठीक करै सै? तन्नै बेरा कोनी तेरी औलाद का, किसी की सेवा करै हम। हाँ स्याणा, बेरा सै, औलाद तो मन्नै ही जामी थी ना। पर न्यू बता दे, टूक पाणी टेम पर दे दे सै के ना, अर दवाई भी लेवै सै के ना लेवै सै? इब तो स्याणी भूख लागणी बंद होगी, रोटी कड़ै तै खाई जा थी। अर दवाई पाणी के करांगे, के बेरा कै दिन के सां, उसका बुलावा आ जाएगा, चले जावांगे, ये रह लेंगे सुख तै। बुलावा कोनी स्याणा, यो तो धक्के तै जाणा सै। अर औलाद के स्यामी इतने हार के घुट घुट के मरणा पड़ै सै। तू तेरी बता, तेरी सेवा पाणी ठीक होवै के नहीं? स्याणा, सेवा पाणी तो चाहे एक टाइम रोटी मिल जाए, उसमें भी सबर संतुष्टि हो जाए। देख, आपां नै हाथ जड़ा राखे अर फिर भी आपस में मिलण तै, बोलण बतलाण के भी चोर हो रहे सां। अर औलाद के स्यामी मेरे तै तो न्यू कही जा सै, कोई जरूरत नहीं सै उस बूढ़े तै कोई बात करण की अर मिलण की, कदे हेज दिखाण लाग जा नै। कोई बात कोनी, कहण दे, जिस तरह कहना है, उस तरह गेल टाइम पास कर ले। किसी बात करण लाग रहा सै? मैं सही बात करण लाग रहा हूँ। ये मालिक ने जो लेख लिख राखे ना, भोगणे तो पड़ेंगे। आप इन बुरे करे हों कौन से जन्म में, इस जन्म सजा भुगतण लाग रहे हां। ठीक है सै, पर यो मन पापी सै ना, यो तो कोन डटे। थाली में टूक देखूं ना, उड़ै मन्नै तू दिखी जा सै। अके फेर ना, उसनै किस टाइम रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी। हौसला रख, दिल नहीं तोड़्या करदे। आपां कोई दूर थोड़ी बैठे हां, ठीक सै, तू उस कानी रह अर मैं बडला कानी रहूं, के फर्क मार गया? नू ना बेरा पाट्या सै ना, इनका दिमाग में चाल के रहा सै। हाँ, ऊपर तै राजी तो बोलै हैं मन्नै, पर सारा सारा दोफार ईंट गेरूं सूं। क्यों रोवै सै तू, हैं? ये आँख किमे थोड़ा बहुत दिखै है ना, आई समझ में? ये फूट गई ना, फिर क्या है, दूसरे के साथ अधीन हो जाएगी। ये कम तै कम चाल तो पड़ै है। ठीक है सै तो, फिर जमा मजबूर हो जांगी। इब अपनी आँख्यां तै थोड़े हांडदा फिरदा देख तो लियो सूं, पाछै अंधेरा ही हो जाएगा मेरी खातर तो। ना, कोन्या रोऊं। अच्छा, नू कहूं था मैं, हनुमान की सेवा पाणी ठीक हो के नहीं? कदे म्हारे दोनों भाइयां का मजाक बना राख्या हो, आपां तो भर भुगत लेंगे, पर उसका लिया दिया कोन जागा। उसके बारे में किमे कह दिया ना किसी ने, तो लेने के देने पड़ जाएंगे। तड़कै लोग बोलण कोन देंगे, नू कहेंगे, भाई था, बहू मर गई थी, छोरड़ियां पै टूक कोनी खुआया गया ढंग तै, उसकी खराब माटी ना होण दी जाएगी। अपणे गेल जो बण राखी है, वा बण ले, कोई दिक्कत कोनी। स्याणा, कौण किसे का बस का सै? हम ईंट गेरां हां, वो नीम खोदै सै, करणा तो पड़ेगा। बिठा के टुकड़ा किसे नै कोनी। बस नू ए कह सै भाभी, चुपकी राख इस जीभ नै, बस कुछ ना बोलै, जो चाल लिया सै ना, वो चालण दे। बाळक तो कम तै कम खुश सै। चल ठीक सै, कौन सा देख लेगा तो डांटा करेंगे। जाऊँ हूँ मैं भी, डांगर बांधने हैं मन्नै। ठीक सै। पाणी पियाऊंगा मैं। हे भगवान, इसा बुरा वक्त ना दिए किसे में भी। अच्छी नींद आ रही थी, इस लाइट नै भी इब्बे जाणी थी। जब सोण का टाइम होवै ना, जब इस लाइट का टाइम होवै, सर में दर्द और होण लग गया। क्या हो गया? क्या तो हो गया तेरे सर में दर्द? इतनी भुंडी गर्मी में सर में दर्द ना होगा तो और क्या होगा? देखिए, लाइट और गई। फिर चला ले पंखा, इन्वर्टर रहा। इन्वर्टर भी बोल्या पड़्या है। या तो बात कोन्या, बात तो किमे और ही सै, चिंगड़ तो इसे ढाल रही है। बात बता के साफ साफ। बेरा तन्नै बात का? तो बात ते पूछण लाग रहा हूँ तेरे तै देवी। मन्नै नू बता दे, यो बाबू तो हमनै नू सोच कर राख्या था, अक ले हम बाहर भीतर हांड फिर लेंगे, अर इसकी पेंशन आवै। यो लंगड़ा क्यां खातर राख्या था, तन्नै नू बता दे। इन्हें के सर में मारां हम, सवेरे भी सीधा नू आवै बड़ता, जणू तो देवर लागै। इन्हें नू कोनी बेरा अक छोटी है, बोहड़ी है, घर में रह, अक ले खांस के जाऊं। मन्नै तो ना इसकी नीत अच्छी ना लागती। गलती तो मेरे पे होगी, फिर तन्नै सुणाई नहीं उसतै। मन्नै तो भतेरी सुणा दी, मन्नै तो कोई कसर छोड़ी ए कोनी, ठीक है। अच्छा फिर मैं ए सुणाए जाऊं, तू मत बोलिए, तेरा तो कोई हक है ए कोनी, है ना? नकटा हो रहा है वो, उसका समझ में ना आवै, मन्नै करणा पड़ेगा उसका किमे न किमे इलाज तो। नकटे गेला नकटा होणा ही पड़ेगा। मैं तो नू कहूँ ना, धक्के मार के काढ दे ना आड़े तै, राख लेंगे आप। और उनकी बड़ाई गावै, मेरे तै बेरा के बोले, वा तो ठीक थी, तू ए घर में लड़ाई करवाया करती। अच्छा? हाँ, ये बात कही है उसने मेरे तै। और जे इब भी वो इस घर में रहोगा ना, तो मैं जाती रहूंगी अपने घर। बावली है के, तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी, जाओ तो वो गा, वो भी इस घर तै सदा खातर है। हाँ, तो वो ए चला जाएगा तो मन्नै के जरूरत है, और मैं कित जाऊंगी? मैं तो इसे घर में रहूंगी, इकै मार दे धक्के। जा सूं, दिखा कड़ै सी सै। बाबू नै पूछ ले, उसकी पेंशन आ ली अक ना। हांड फिर आऊंगे दो चार दिन खातर बाहर। सही है, इब लागेंगे ना लंगड़े के धक्के, जद बेरा लागेगा भाजण का, ना उठण का, ना बैठण का। बेशरम। हाँ भाई, हम इतने पराए बना दिए, एक बार म्हारा हाल चाल भी कोन पूछ्या। पराए मन्नै बना दिए? तू ए गया था ना उस दिन मुँह ठा के उस कानी। अरे मैं कड़ै गया था, अगले नै कही थी। हाँ, अगला तो कहवेगा। तन्नै तो नू सोची थी उस टाइम पे, गुल्लू है, यो ए करेगा मेरा तो सब किमे। पेंशन भी यो ए बनवाओगा, सरकार पै रुपये भी दुआओगा, खाणा पीणा भी यो ए करेगा। खावै है सत पकवानी। सत पकवानी? अरे बस ये टूक मिल जाए ना, वो ही ठीक सै। बाबू की और मेरी वा कदर कर राखी है, खां ना कुत्ते खीर। इब एक बात बताऊं तन्नै, संदीप नै पूछिए, चाचा नै पूछिए, भाई। अर माँ नै पूछिए, कितनी सेवा हुआ उनकी। ठीक सै भाई प्रदीप, तै भी सुणा ले। मैं सुणांदा कोनी, मैं तन्नै बताऊं हूँ। अरे, शर्म आवै तन्नै? ओ डेढ़ टांग, म्हारे ही खावै अर हमनै ही बेहूदे बतावै है। हैं? के चुगली करण लाग रहा इसके आगे? मन्ने किमे चुगली कोनी करी। अच्छा, सारी सुणी सै मन्ने जो आड़ै लाग रहा तू, बासी टूक मिल जा वोए बहुत सै। क्यों? रोटी कोनी मिलदी तन्नै? लखण कोनी तेरे रोटी आले? ये लत्ते पहरे सै, कौण देवै तन्नै धो के नै? मेरी ए लुगाई देंदी होगी। मिलण तो अगला कहवै ए कोनी रे। औकात तै फालतू मिल रहा है। जिद बात आवै इसनै, जिद्दे इसनै तेरे कानी भेज दी उरै नै, दाऊं बेरा पट जा इसनै। अरे, यो मेरे थप्पड़ मारण लाग रहा अर तू खड़्या खड़्या देखै है। भाई, यो थारा आपस का मामला है, सुलट ल्यो। क्यां का आपस का? म्हारा लागदा ना किमे यो भाई, किते रह, घर ना बड़ण की जरूरत नहीं, नहीं पंजे नै काट दूंगा। मेरे आगे तमाशे करके मत दिखाओ, कदे न्यू सोचदे हो अक यो इसने सहानुभूति दिखाई देगा। उस चीज का मन्नै ठेका कोनी, किते जाओ चाहे, तेरे धोरै जाओ, चाचा धोरै जाओ चाहे, किते जाओ, म्हारे घर ना नहीं बड़ना चाहिए। क्यां तै रे? क्यां तै? अरे तू तो मेरी लुगाई गेल्यां भी बेड़ा बेड़ा बोलै है। मन्ने किमे कोनी कही भाई। सारा बेरा मन्नै के कही सै अर के ना कही सै। घणा स्याणा बणण की जरूरत कोनी। भाई, इसमें स्याणा बणण की कौन सी है? अरे, मन्ने थारी खातर के कोनी करया रे? आज बेरा लग गया के कौन अपना है अर कौन पराया। लग गया भाई बेरा। अच्छी बात सै, टेम तै पहले ही बेरा लग गया। इन्हें समझा दे, तेरे लाग गया ना, उसे इसके भी लग सकै है। ज्ञान कोनी दिखाई ना। डिम्पल है, इसने न्यू समझा दे, जितना फालतू ये बोल रहा है ना, इतनी औकात कोनी इसकी बोलण की। तेरी घणी औकात, तू रख ले। भाई, थारी किसे की औकात कोनी, औकात तो मेरी गिर रही है। मैं हाथ जोड़ूं थारे आगे, थम आपस में ना खुंड बजाओ। जो हाथ पकड़ के लेके गया था ना, तो उसका फर्ज बणै है, उसने निभावै, ना तो म्हारे आगे गोड्डे टेक देगा। निभाण के लायक ए कोनी कई जणे। के बात है? आड़े कोई दलिया में बैठ गया था के? तो भीतर के मुंह लेके जाऊं? तन्नै हमेशा आडी बात करणी, रास आली तो बात करे कोनी तू। मुंह लेके जाण के खाओ तन्नै भीतर है? तन्नै बेरा आज मेरे गेल के बणी? के बणी सै? फिर किमे उल्टा सीधा बोल्या हो किसे नै? सही में, थमनै मेरी ही गलती लागै है। अरे तू गलती करे है जिद कहूँ हूँ मैं तन्नै। तन्नै एक दिन न्यू बता दे, कौन सा ऐसा दिन काढ़्या है जिसमें तन्नै गलती नहीं करी हो? गुल्लू नै हाथ ठा दिया, वो ठीक करे मेरे ऊपर? बोल्या किमे तू उसतै? ठीक, तेरी जबान भी डेट कोनी बड़ी होगी। के करण लाग रहा भाई? अरे सही कहण लग रहा हूँ माने। इसका कसूर कोनी। अरे भाई तू रहण दे, मैं के देखूं कोनी इसने? यो जाम रहा मेरे, मन्नै कोनी बेरा किसका। बाबू, इसके सर पर क्यों चढ़ रहा है? इसका किम्मे कसूर कोनी, कसूर है मेरी भाभी का, ठीक सै? अर गोलू भाई सिखा दिया, जब इसके गेल लड़ाई करी है, वा देख ले ना, चिड़िया तिक्का खुड़का कोनी होंदा उस घर में। तू घणी हिम्मत ना भरे इसकी। गेल सी की बताऊं ना, वा बहू रोण लाग रही थी, यो सीधा मुंह उठा के भीतर बड़ जा। जेठ सै, खंगारा करण का फर्ज है कि नहीं इसका? अरे संदीप ठीक कह है, ये गलती इसकी कोनी, उन दोनों बालकां की है। भाई, यो कितने दूध का धोड़ा, आई समझ में मानू जिसने। चाचा, किसनै समझाण लाग रहे हो, जिसनै मेरा कदे पक्ष ए कोनी लिया? अरे हो रहा पक्ष, जिद न्यारे हो थे, जिद मन्नै कही थी, सोच समझ के निर्णय लियो, कौन किस कानी जागा। जब यो भी भाई कानी, मैं तो इस कानी होऊंगा, गोलू कानी। के बात होगी? के मीटिंग कर रखे आड़े गेट के बाहर? शर्म तो आती ना होगी। बेटी, मीटिंग तो के होती, नू कहवां थे, जेठ सै तेरा यो। तो फिर जेठ है तो बाबू के सर पे बिठा लियो इसने। आए, तू आड़े इतनी बोलण आ रही है, पाछे तो के बेरा के के कर दी होगी इस गेली। हाँ, करण नै मन्नै दे दिया के घेटी में गूंठा? यो मर जा तो पीछा छूटे, थारा भी अर म्हारा भी। कसर भी कोनी छोड़ रही, ठीक सै, इतना झूठे इल्जाम लगाण लाग रही तू। तू फालतू मत बोल ले, समझ गया? भाई सै, बोल लूंगा, ठीक है? फिर भाई है तो ले जा, मैं तो रखूं ना एक मिनट भी इसने। तू किसी बात करण लाग रही बहू? तेरा का अकसरा खड़्या है, कम से कम उसकी शर्म कर ले, मेरी ना करे तो। किस किस की शर्म करूं मैं? थम कर रहे हो थोड़ी बहुत मेरी शर्म? ए, हम तो तन्नै किमे कहंदे कोनी। ना, थम तो कुछ कोनी कहते। ईब तो वा बड्डी तो थमने इतनी सूधी लागण लागी, हैं? ईब उसमें तो किमे कमी दिखती है कोनी, सारी कमी तो ही मेरे में होगी। वा तो पहली भी सूधी थी, आज भी सूधी है, तन्नै कोनी टिकण दी वा, ना तन्नै सुहाया करदी। कोनी टिकण दूं मैं तै, अर मैं तो थमने भी ना टिकण देती। लिकड़ो फेर आड़े तै। मेरे बारणे बाहर खड़े होके के मीटिंग कर रहे हो थम? या पंचायत किते और करियो जाके, मेरे बारणे नहीं। तेरा बारणा कड़ै है, मेरा बाप का सै। फालतू ना बोले, बाप का था, इब मेरा है, समझ गया? भाज के कोनी आ रही, ब्याही आ रही हूँ। ये तो हम जिंदे जी मार दिए तन्नै। बाबू, थारा तो जीणा अर ना जीणा बराबर ही है। आदमियां में गिनती कोनी आती थारी। हाँ, क्यां नै आदमियां में गिनती होगी जी, थारे बरगे घर में आ जा। तो फिर? और छोड़ तू टिंग रही कोनी, हरामखोर की। ना, ना, ठोड़ तो थारी काबू में है, काबू में इसका, बोलना कोनी ठीक से। जुगरिया नु का नु करना, नुए करेगा। हाँ, तो मैं तो नुए काबू में रखूंगी। ए, इब ती है ना, मेरे छोरे ने कसूरवार मान्या करता, पर आज मन्ने बेरा लाग गया कि असली पाणी कड़ मरण लाग रहा है। हाँ, मरे है मेरे में तो पाणी, और थारे जो बस की हो ना, वो कर लो। और जो थमने घी धर धर के रोटी दे ना, उसे धोरे रह लो, मैं तो थमने सूखे टिक्कड़ भी ना दूं। देख लिया बाबू, सारा कसूर मेरा बताया करदा, आज थारे ती भी सुना दी होगी। सुना दी कोनी बेटा, इब तो जीण का धर्म ही कोनी रहा। तो फिर डूब मरो किते, क्यां ने जियो, और कौन कहे थारे ते? ए बेटी, के बोलण लाग रही है? गली का घर से, तू रुक्के मारण लाग रही है। जबान टूट रही है चाचा। ना, के बात? मैं बोलूं जद गली का घर होवे के? और थारे बरगे जब बाहर बैठ बैठ के ना बकवास करण लाग रहे जब। भाई, गलती इसकी कोनी, गलती अपनी है। ये संस्कार मिले हैं गेल के, जो भुगतण लाग रहे हैं। बाबू, इस जबान ने ना अड़े लगाम दे ले, संस्कार तो सबके दिखे, किसने किस ते किसे दे रखे हैं। बाबू, कितने सुनेगा? जिए हुए हैं तेरे शेर, हम रखांगे, इनने कोनी रखने बे, इन्हें तो कर दियो ऊपर ना हाथ है। ओहो, डट जा 2 फुट के शेर। हम तो शेर सां, ताम गद्दड़ सो, ठीक से गुरखी घाल के बोझा में बड़ जाओ, वो काम कर दिया था मैंने तो। कोई ना, तो लेके चलता बड़ा बड़े बाप ने, जा। ले जाएगा जब तो चोरी होगी। बाप ना हम रखांगे, भाई ना हम रखांगे। तुम जब मने इनके लखणा का ना बेरा था, समझ गया? दिख गया तेरे भाई के भी लखण और तेरे बाप के भी लखण। के तो चुपचाप आड़े ते जाते रहो, ना तो मैं धक्के मारती भूंडी लागूंगी। ए बेटी, हाथ जुड़ा ले, तू भीतर जा। क्यों जाऊं भीतर? लिकड़ आड़े ते। चल बाबू, चल। लिकड़ आड़े ते। या आंगलियां ना किसे और ने दिखाइए, समझ गया? खुद तो धरती पे तो खून ना रहा, मन्ने खोगा यो। सही है, छूटा पीछा। एक बार तो बेशरम होना ही पड़ेगा इनकी गेला, और दोबारा बड़ मत जाइयो अड़े। बता, छोरा का मारण की के जरूरत थी? सत्यानाशी न्यारे काढ दिए तो भी टिक्की टुकड़ा नहीं खाया जांदा। अपना कमाओ और खाओ। तो उनके तो लक्षण पहला ही दिखा थे, जिसे में भले से, थारी आंख्यां पर्दा पड़ रहा था। बेटा। अरे ताम बताओ, नहीं रखोगे कि नहीं इनने? तो चाचा, मैं के नाट्या हूँ? भाई ना देख दिए, भूंडा मुंह कर लिया था हमने तो। भूंडा मुंह तो करेंगे चाचा। चाचा, कही ना थी। एक बात बता, अगर मन्ने इतना ही बुरा लाग करना है, तो मैं तेरा आगे बताऊं के अक डिम्पल का मारे हैं? तो फिर वो थप्पड़ मारण लग रहा था, जब तै भी कह सका था उसने। भाई, मैं उससे कुछ कोन कह सकता। ओड़ा मैं किमे बोलूं ना, फिर मारे बांगड़ बाज जावा रे। तामी भी नु कहो, अक ये न्यारे होए पाछे भी कोन टिकदे। इब तो तने बेरा पट गया होगा माँ, छोटी बहू में अर बड्डी बहू में कितना फर्क सै। देख लिए होंगे उसके लक्षण, जेठ के ऊपर भी हाथ ठा दिया, शर्म आई उसने थोड़ी बहुत? दिखण दिखण में छोटी है वा, उतनी ए खोटी सै। सही कहा बेटा, मैं भी डिम्पल का कसूर मान्या करदा कि यो हाल करदा होगा, पर इब आज आंख्या देखा और काना सुण्या ने जिद विश्वास होया है। गाल में भी कुकर बोल थी रे, देख्या कोनी के? चर-चर है, ना तेरी शर्म मानी बाबू, ना मेरा चाचा की मानी, ना डिम्पल की मानी। राणिया जानिया कुकर देखण दे। मैं तो थमने पहले कहा करदी, आए गए खानदान की सै, जब तो लिया है उसने बहू बना के, भुगतो। ठीक सही, क्यों रामायण बना दी? रामायण भी मैं बना रही सूं। ये जगह तो छोरे की कोन्या, ना के वा इतनी बोल जा, इसा टिंगर हो रहा सै। तो माई माँ, जब तो तन्ने सर पर धरी थी, मेरी छोटी बहू, छोटी बहू। अरे ठीक सै भाई, इब क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो? जो हो गया वो हो गया। और यो भी तेरा ही छोरा है, बढ़िया सेवा करेगा। और परिवार उल्टा इकट्ठा हो गया, आराम तो रहियो। परिवार इकट्ठा हो गया, या तो बहुत सुथरी बात है। फिर वो इसी मोदन के होगी जो सारा के ऊपर दोष जमाओगी, सब ने घर तै काढेगी। जी करेगा उसने रखेगी, जी करेगा उसने काढेगी। भाई, हमने तो नीचे खेंचदी खेंचदी यो टाइम आ लिया। न्यू सोचा थे न्यारे होंगे ना तो बस जाएंगे, पर वो भी लक्षण कोन लागे। फिर भी चलो, इब आड़े आगे, आड़े टाइम पास कर लेंगे हम ही तो, वो राजी रहो। चलो, इब आड़े खड़े रहोगे के? चल रे भीतर, चाय बना दे। चाह बहू। इब सर का हाथ लाई किमे ना होवे। के चाहवे तू, हैं? धर्मशाला खुल रही है या? लिया आया तू आड़े सारी मंडली ने ठा के। ये तो यार धर्मशाला ही है। तो मेरे पे इस धर्मशाला खातर रोटी ना बने, मैं नौकर कोन लाग रही? इनका आगा आगा हांडी जांगी और टिक्कड़ पास पास दी जांगी। तो बाहर तो मेरे पे भी कोन पुगा रोटी, होटला पे तो कत्ते फिर लेके क्यों आया तू आड़े, मन्नू बता ने। यार तू तो नू कह जणू मैं घर आ जाके लेके आया हूँ। काम भी बाकी में होया नहीं है। यार तू तो नू सोचण लाग रही है कि मन्ने मजे आवा ये काम करके। मन्ने चाचा ते नू बताई थी अक भाई डिम्पल गला या चीज हुई है, मैं उन्हें दो चार सुनाया होगा। मन्ने के बेरा था ये चाचा ये बेगन बोया होगा। तो फिर नू हाथ पा धरे बैठे तो कुछ को नहीं होना, उस चाचा तै बतला ले, नहीं तो जो है ना धोरे वो भी चला जाएगा। आए ना तो एक दिन भी को नहीं आया इनने, चाचा तै के बतलाऊं? लालच थपेगा सीधा, अगर मैं जाके उनने कहूँ भी का तो। नू तो फेर काम कोन चालै। अर जो या तेरी चुप्पी है ना, या एक दिन मन्नै ले बैठेगी, फेर रोई जाइए। यो तो मैं फंस गया लाठी भीत बिचाळै। और कौन फंसेगा? परिवार तेरा होगा। तो साथ तो तू भी देगी। अब तू किसी और देण लाग रही हूँ मैं तो, कितने दिन हो गए ला रही हूँ धक्का। सबर सबर कर कर के इतने दिन काट दिए मन्नै तो। यार, तू मन्नै और टेंशन देण लाग रही है इस तरह की बात कर तो मैं तन्नै नहीं कहूंगी तो किसनै कहूंगी, तू नू बता दे ना। तो कोई बात आराम तै बैठ के सुलझाण की भी होया करै, नू करेगी तो मेरा दिमाग काम करणा बंद कर देगा और जाके किमे बवंडर हो जाएगा बेमतलब में। इब सोच ले, के करणा के नहीं। एक बात बता, जो सारा ए कुणबा आड़ै आके टिक गया, फेर न्यारे होण का फायदा के है? के काढ्या आपां न्यारे होके? इसतै बढ़िया तो साझा में ठीक थे, कम तै कम वा बराबर में काम तो करवा दिया करदी। अर इब मन्नै एकली नै मंडणा पड़ेगा सारे काम के। वे हो गए राजी, अरे तो वे नौकरां आळा काम फेर हो गया। तो या चीज तो मैं समझाणा चाहूँ तन्नै। चिंता ना कर। महाराजा की जिंदगी जीण के सपने ले रहे हैं आपां, नौकरां की नहीं। तो नौकरां आळी जी भी कोन जाई बे, समझ गई ना? तू नू कर। मेरे तो रोटियां की ना कह दिए, मेरे पै नहीं बणेगी। आज तो बणा दे, आगे की देखांगे किमे। गैल पुआ मेरे, मैं आटा भेऊं, लोई बणा दिए अर बेल बेल के गेरी जाऊंगी। पूरा कोई सा देख लेगा फेर। अरे। गर्मी कितनी पड़ै है, उड़ै चक्कर आ जाएगा मन्नै, बीपी लो तावळा हो जाए मेरा, बिना लुगाई का हो जाएगा, जब मेरे किमे हो गया तो। चल भागवान, आटा भे ले, फेर मैं लोई बणाण आऊँ। एक बात बताऊं के, जो करे तो। एक मशीन आवै सै आटा भेण आळी, चाहे पूरा गाम का आटा भे ले, और मशीन ए ल्यां। अच्छा। देखिए के नाजुक नाजुक हाथ सैं जम्मा ए। दिखै है मन्नै तेरे नाजुक हाथ। तो तू के चाहवै है, वो मशीन गेल सारी उम्र इन्हें की रोटी सेकेगी के? ना। तो फेर? आ जा। तो तू पाणी गेर दिए, मैं आटा भे दूंगी। हाँ, हाँ, चल, करम इसे करे हैं, करणा तो पड़ेगा। अरे मैं क्यों बुलाऊं हूँ आड़ै? अर तू क्यां तै मुंह लटका रह्या है? इसा के हो गया? चाचा, बेरा तो ले खैर तन्नै भी है सारा, मेरा जुगाड़ नहीं रह रहा खर्चा लगाण का। मतलब? मतलब के चाचा, मैं एकला तो कमाणिया रह गया, अर घर में इतने जणे हो गए, कड़ै तै खर्चा पूरा पाड़ूंगा? तो तेरे माँ बाप अर तेरे भाई ए तो हैं, कौन सा बाहर का आदमी है? तो चाचा, एक जणा कमाणिया अर खाणिये इतने, खर्चे पहले ही इतने हो रहे हैं। भाई, समस्या तो गंभीर है, फेर के करया जा सकै है? चाचा, इब तो आड़े तै लगा, संदीप नै तो बाहर काम कोई देवै कोनी, अर डिम्पल पै बणै कोनी, अर थारी तो उम्र हो रही है, इब थारे तै तो के कहूँगा मैं, तो इब देख लो तामी। बात तो तेरी सही है, फेर एक काम कर ले भाई। हाँ। मेरे आळी पिलसण मिलै 3000 है, वा तू राख लिया कर। चाचा, 3000 में तो रसोई का खर्चा भी कोनी लिकड़ै है। तो और मैं के कर सकूं हूँ? करण नै तो सारा सौदा तेरे हाथ में सै चाचा। मेरे हाथ में के है भाई? बता तो दूंगा, कदे फेर तू भी नाटै। बता, करण का काम होगा तो जरूर करूंगा। देख, तेरे खातर तो म्हाम ए सां आगे पाछे, और जो तेरे नाम की जमीन सै, वो मेरे नाम करवा दे। अच्छा, या बात सै। जिननै थारे तै जमीन दे रखी, तेरे माँ बाप, उन खातर कितना कर दिया भाई? तो करण लाग रहे चाचा, और बता के करूँ, उननै राख लिए। मैं विश्वास कोन करूँ भाई, मैं तो अपनी जमीन किते धर्मादा में दूंगा, मैं मेरे बाप का पत्थर लगवाऊंगा, ताकि सारी उम्र म्हारा नाम रही जा। या बाट ना देखी भाई प्रदीप, जिसा बणन लाग रहा है, उसा सहारा लाने लाग रहा हूँ। खूब लाया चाचा सहारा तो। फेर एक काम करियो, जद मैं इतने रुपये ठाऊंगा ना खर्चा खातर, तो 3000 का क्यों बोझ लेऊंगा मैं? तामी राखियो। वा तेरी मर्जी भाई, अर आगे का और बता दियो, मन्नै रोटी देओगे कि नहीं? रोटी देणी और घणे हैं। ना चाचा, तेरी रोटियां नै के तोड़े हैं। देख, इन बूढ़े की शर्म बाज रही है। इनका आगे पाछे जी जोरी करदे हांडां हां, सारा खर्चा लगाणा लाग रहे हां। अर जो जमीन म्हारा हिस्सा आणी चाहिए, उसनै और किसी नै दान ना देवै है। ना चाचा, इसा तो कोनी होण दियो। आज क्यां खातर आया है भाई? जै नू बैठ के पहले बतला ले रहे, तो क्यां न्यारे ढूंढ बनाने थे? न्यारे ढूंढ तो तेरी लुगाई बनवाणा चाहवै थी, इसे की इच्छा थी। देख, म्हारे घर में बैठकर मेरे ऊपर आंगली ठा, शर्म तो आती ना होगी। ए, साची बात कहूँ सूं, इसमें शर्म आली कौन सी बात? भाभी, तू इस चोंच नै बंद कर ले, माथा पहले बतेरा खराब हो रहा है, कदे तेरा लाग जाएगा दा। हाँ, लुगाई पे जोर चाल लगा तेरा, जो काम सै वो तो करया नी जांदा। आडा आडा के देखै सै, साची बात कहूँ सूं मैं। के बात, म्हारे घर स्पेशल जूत बजाण आए के? या लड़ाई अपने घर आए कर ल्यो, अर म्हारा ही ठिकाणा पाया थमने। आए तेरे में दिमाग सै के नी? तेरे धोरै दो जणे नै छोड़ के गई थी मैं, तन्नै तो बस ऐश करणी आई है। जमीन नाम करवा के धक्के मार देंदी, इब कितने हक नै मारांगे जी तै? कहणा के चाहवै? समझा दे। कहणा नू चाहूँ भाई, उननै आड़े निपटा देंदे ना, सारा मामला खत्म हो गया था। उननै हामी देख लिया रोड़ै, फिर तो हमने तो सारे करे कराए पर पाणी फेर दिया, वे म्हारे कानी और खंदा दिए। फिर तू या बात मेरे ते ही बतावै, पहले भी बता सकै था। दूध पींदा बाळक सै, सारी चीज मैं बताऊंगा जदे करेगा। न्यारे होंदा नी कोन देखी तन्नै, जद भी मन्नै बताई थी। न्यारे होण का कारण तो तन्नै बेरा है। के कहणा चाहवै तू? तू सै, तू ले सुण ले ही वे। फिर सही। लड़ लिया कर और इनका गल्ला है। हे, जणू तो मैं इनका गैल सींग फंसाया करदी। ए जीजी, मन्ना बहस करे, छोड़, कोई बात ना। इब नू बता के करना है? समझा दे इसनै किमे। सारी मैं ही समझाऊं। पल्ला पड़ जा तो। तू ना करिए किमे भी, ओड़ा जाके मेरा खून पी लिए बस। सारा रौला खत्म हो जी तो किमे बात बताओ तम। और जब पहले नू बता दो कि यो जमीन का रोला था, तो मैं क्यां नै उनका धक्के मारूं है? राजी राजी बोल के आड़े ना साइन करवा लूं, और थमने के बताई थी? ओड़ा जाण का चक्कर में है ना, चाचा ते मैंने बात करी, मखा चाचा या जमीन मेरा नाम करवा दे। फिर? मखा मेरा जमा पितलिया हो लिया है, मेरा के का है? नू कह वोट भी कोन देऊं, धर्म की जगह पर देऊंगा दान है। अर ओड़ा है ना, दादा आला पत्थर लगवाऊंगा, नू बोल्या लोग याद तो करेंगे। फिर इब के करूं भाई? तू किम्मे ना करे, जो मैं कहूँ ना, बस वो कर लिए, उसके बीच में भांजी मत मारिए। गांठ बांध लो म्हारी बात। ठीक है जी। जिंदगी बन जाएगी थारी। थारे में तो इतनी अक्ल सै ना। ये है, बस ये तीन तीन बचेंगे। हाँ। बाकी कुछ कोनी आवा हाथ। मन्नै ना बेरा था जीजी, थम म्हारा इतना भला सोचो। ए, थारी मारी तो मरया करदी मैं, थारी चिंता रहा करदी। देखो जी, थारी गलतफहमी एक और काढ दूं मैं। म्हामी किसी की भलाई नहीं सोचते, म्हामी अपनी अपनी सोचां, उसमें थारा ही भला हो जाएगा। रवांगे न्यारे न्यारे, कट्ठे नहीं रवांगे। फिर तन्ने के लग रहा है? सीर में तो हमने भी कोनी रहना। थम के सोचो, मैं थमने रोटी बना बना खुआऊंगी गरम गरम? ना, म्हामी म्हारे फुलके आपे बना लेंगे, ठीक सै ना? बस तो ठीक है, चलो ले खड़ा जाए। आप ही खड़े खड़े हो ले, खड़े ही होंगे, जाओ भाई थारा घर में। हाँ, पा रहे हैं इनका। चल सारे। बता, मन्नै तो बेरा ए कोन था, ये लोग लुगाई इतने तेज बने हैं। बात तो कितनी कितनी ठीक सै इनकी। चाचा, इब तो ठीक सै हो रहा है। अर म्हारा भी एक चीज समझ में आएगी, अर इनते भी कह दी, साझा में रवांगे। हम भी राजी हाँ, रह लेंगे साझा में। ओ चाचा, मैं कोन रहूं सीर में। पहले तो इसने एकला ने पीट्या था, इब ये दो हो जाएंगे, मेरी तो खाल तार लेंगे। भाई, कोई फायदा कोनी, सुथरे तो दोनों आए घर बन गए, इतना खर्चा लाग रहा, न्यारे न्यारे रह ल्यो, नू आई जाई जाइयो, बोली बतलाई जाइयो भाई। किसी बात करो चाचा, भाई बरगा के साथ हुआ है, हम कट्ठे ठीक सां। हाँ भाई, उस दिन कोन दिखे, गली में थपड़ाओ था। चाचा, भाई सही कह है, भाई भाई में कितने ताकत हो है, आज बेरा पट्या मन्ने तो। बैठ जा, वो कान्ना को लग रहा है। भाई, जो बीत गई उसने भूल जा, होगी गलती, कहण तो लग रहे। पाछली बात माटी गेड़ो ने। अरे कितना की चाह की कही थी? ले आए। ले आए, 1 घंटा में ले आओगे चाह? बता बे राजेश। भाई हनुमान, ये दोनों ही रह लेंगे। जिब मैं धक्के मार के काढ़ा था ना, तो इस घर में अपना बड़न जी कोन करे भाई। मेरा तो उसे दिन जी भर गया था, जिस दिन मेरे धणी का धक्के मार दिए थे। माँ, बस करो इब, बालक बुद्धि थी म्हारे में, फिर गया था दिमाग, कर दो माफ। और के माँ, गलती होगी म्हारे पे, एक मौका तो दे दो हमने। और के माँ, बालक थे, होगी गलती, कर दे माफ। और नू सोचो ने, सारा परिवार फेर ते एक होण लाग रहा है, इसते बढ़िया बात के होती? एक तो था है बेटी, एक रहा तो कोन है। ले बाबू। ले ले भाई साहब। ले बेटा। के करूँ चाचा? चाय पी ले। ना, मैं तो ये पी थी चाचा थोड़ी देर पहले, थारे खातर बनवाई है स्पेशल। कोई बात कोनी, सारा परिवार एक होया है, मिठास की तो हमने जरूरत है। ना ना चाचा, इतनी चाह पी के शुगर हो जाएगा खामखा, और गर्मी ऊपर तै इतनी। ले गोलू, तू ले ले। ताम पी लो ना चाचा, ये पिए थी हमने तो बताने लग रहे भाई। पी लो, पी लो, ताम ए पी लो। प्रदीप। ना चाचा देख, वे कप धरे, इब्बे जमा और 5 मिनट पहले पी के धरे हमने तो। अरे या चाय तो थारे खातर बनाई है मैंने स्पेशल, कम मीठी। तेरा चाचा इतना प्यार तै कहण लग रहा, पी ले तू। तो मेरे चाचा का हाथ तू पी ले ना बाबू, ले मेरे बाबू ने बैठा हूँ। हम पाछे पीवांगे। पहला थम पी लो। पहला तन्ने पीनी पड़ेगी, चाहे एक घूंट भर ले। रख दे बेटा मन, रख दे, रख दे चाचा में। चाचा। काका, कम मीठे की चाय बना रखी है थारे खातर। अरे एक घूंट भर ले, के घूंट में जा सै, पाछे तेरे चाचा ए माँ, कोनी जी करता तो धक्के तै पी लूं। जूठा भी कोई पिया करे माँ, चाचा जूठा प्यावां आई माँ। पीनी पड़ेगी चाय। मैं और ना चाचा, मैं तो कोनी पीऊं। हाँ, तू पी ले। ना, ना चाचा, रहने दो। एक काम कर, तू अपनी और बना ले चाय। तू पी रे, पीनी पड़ेगी। ना चाचा, तैं पी ले या तो। मैं पी लूं? चाचा, ये क्यां नै पियावैं थे? दोनों भाई मिलके अर दो भाइयां नै मारणा चाहवैं थे। इसमें जहर मिला रख्या था। जहर? नाटैं थे। ओए, के बकवास करे है? मन्नै मेरी खुद आंखें देख्या रसोई में, वा पुड़िया गेरै थी। के बात है? तन्नै एकले कोनी सोण दें हम। आगी जबान पर सच्चाई, या ए सुणना चाहूँ था मैं। ना चाचा, मैं तन्नै को कट्ठे कोनी सोण देंगे तन्नै। अरे नीचे इतना गिर जाएगा, मन्नै कोनी बेरा था तेरा। मन्नै एकले नै क्यों फंसावै है? तू मांय ना था इसकै। एकला के मतलब है? मेरे तै तो तन्नै नू कही थी, चाह वा चाह ना पिए। अच्छा, घणा स्याणा ना बणै, बताइए स्याणी, ये भी मैं सै। तू भी इनके गेल्यां मिल रही है। यो सारा नाश इस खप्पर भरणी नै कर राख्या है, या है असली नाश की जड़। अच्छा, यो तो वो ए काम हो गया, उल्टा चोर कोतवाल नै डांटै। सारा दिमाग खुद का लड़ा के नै, अर बात थोप दी म्हारे ऊपर, शर्म तो आती ना होगी। हाय, बहू कोनी, तम तो माणस खाणी सो, माणस खाणी। हे खप्पर भरणी हो, माणसां की जान लेण नै उतर गई। क्यां खातर है? क्यां खातर के? चाचा जमीन देण तै नाट गया, फिर आए थे दोनों धणी बीर, बोल्या, "जुकर हम कहां उस ढाळ कर दियो।" मखा, "ठीक, ठीक सै फिर।" बढ़िया। बढ़िया करया। हनुमान भाई, सही होया, तेरे औलाद कोनी हुई। औलाद इसी हो ना, इसी तो इसतै अच्छा भगवान नहीं दे नै तो बढ़िया। अरे, या जमीन सदा साथ चलेगी के? यो पैसा हमेशा साथ जाएगा के? अरे, म्हारे माँ बाप मर गए, वो इस जमीन नै लेके गेले। थाम नै के दिखे इस जमीन में? तो बाबू, अपनी जमीन नै भी औरां के नाम करवाण लाग रह्या, बता। बढ़िया है बेटा, सुथरी सोची हमने या। सुथरी क्यां खातर? अरे थाम जब जिननै जन्म दे राख्या उन्नै मारण खातर तुल गए, तो वो के करेंगे? के करेंगे रे? अर क्यों काम करेंगे ना, कि वा जमीन नाम करवावां किसी और कै? अरे इसतै अच्छा तो अनाथ आश्रम में दे देंगे ना तो बढ़िया, गौशाला में दे देंगे ना तो बढ़िया, थारा बांडा नहीं है खूंट भी। हरामी। बेऔलादे रह जांदे ना, तो घणे बढ़िया रहंदे। देख ले भाई, तन्नै के करणा है। मैं तो आज ती जो फैसला लिया है ना, तेरे तै बूझ के लिया है। और आज यो फैसला है ना, तन्नै सोच समझ ही करणा है बस। के सोचना है इसमें? बेदखल कर दो। बेदखल? हाँ। किसी बात करो चाचा। और हम कित जावांगे चाचा जी? गलती होगी, गलती होगी म्हारे तै, हमनै माफ कर दो। जो एक बार गलती करे ना बेटी, वो दोबारा भी कर सके है। इसा काम छोड़ां कोनी इब। तो चाचा, किमे करणा है ना, तो म्हारी जमीन दे के फेर कर ल्यो तो हमनै। ले थारी जमीन, ले जमीन। चाचा, जो म्हारा अभी तो हक सै इस घर में। के करण लाग रहे हो चाचा? म्हारा हक सै घर में, लेवां तो गे। हक चाहिए? ले, मैं दूंगा तन्नै। भाई, भाई। बाहर ना हो ले। चल दे बना दे। चल दे। चल। चल। हाँ, बेशर्मो। काला मुंह आलियो, लिकड़ जा आड़े तै। साज ले आई है, छालणी होगी घर की मालणी, भूखी। यो ए दिन देखणा बाकी रख लिया था करम में। क्यों दुख ठा रहा है? दुख सच्चा है भाई। माँ बाप हमेशा है ना, औलाद में अपना बुढ़ापा देख्या करे, पर हमनै कोनी बेरा था कि म्हारी औलाद इसी निखत लिकड़ेगी। तो के बात होगी बाबू, वे दो निखत लिकड़े हैं, हम रहे दोनों, हम करांगे थारी सेवा। उन बरगे तो संस्कार सीख नहीं राखे बाबू। Our new कहा करैं, पांचों आंगली बराबर कोनी होंदी, ठीक सै? हम तेरी सेवा करांगे अर मेरा चाचा की भी करांगे, हाथां पर रखांगे, किसी प्रकार का दुख कोनी होण द्यां। बस इब रोणा बंद कर दे। ठीक है भाई, आज संदीप नै बताया उनका प्लान के है, जिब जाके अपनी जान बची है, नहीं तो उननै तो मार ए दिए थे। कोई बात ना चाचा, मैं बना के ल्याऊँ थारी खातर बढ़िया ही चा। जिनकै औलाद ना होंदी ना, वो तो नू तड़फैं हैं अक म्हारै औलाद होगी, म्हारा सहारा बणैगी। अर म्हारै चार चार बेटे होण दी सरांदी। भाभी, नू ए जी ठा रहे हो, नू समझ लियो म्हारै दो ए बाळक थे।